दोस्त, एक बात पूछना है तुमसे। बोलिए। अब वीडियो बनाना गलत है, बताओ। कौन बोलता है गलत है यार? अब बताओ, ये भी बताओ, वीडियो जैसे हम पार्ट टाइम बनाते हैं, मतलब टाइम मिला तभी बनाते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमन के यूट्यूब चैनल में संगवारी हो। तो घाम ह ज्यादा करत है आज के, पूरा देख सकत ह घाम ला, घाम ह रट रट ला निकल गए संगवारी हो। अउ कंपनी ला मैं सुबह कम से कम 6:30 बजे तक आए संगवारी हो, अउ पूरा अंधेला रहिस हे कंपनी म, मतलब रास्ता ह गा, पूरा रास्ता ह ना अंधेला रहिस हवय। मैं ह आत आत मोला 6:45 हो गिस हवय कह देवा। मैं निकले रहे 6 बजे कंपनी ला, त 6:45 हो गिस हवय, है ना संगवारी। संगवारी हो, अउ लंबा चौड़ा कल के वीडियो बने रहिस, तो पार्क ला दिखाए ना, अउ नाइट में रुक गए हैं, त इसमें मैं बना दे हवं। नाइट में रुकथा त संगवारी हो, जानत हा जगह जगह कैमरा लगे रथे ना, ओकरे बर मैं ह कंपनी के अंदर वीडियो नहीं बना सकत संगवारी हो, कैमरा लगे हे त कुछ काम मत दिही करके तक डर बने रथे, काय करिहा। संगवारी हो, घर जाए के टाइम ह नजदीक आत हवय, त अउ कहत हन कि अतकी टाइम बचिस हे करके हमन करा, लेकिन अब काय करिहा, फिर जाना तो है। अच्छा, टिकट हमन के कंफर्म हो जाही संगवारी हो, कंफर्म अभी नहीं होए कह देवा, अउ 1 तारीख के टिकट जानबेच करत हवा, लेकिन अभी कंफर्म नहीं होए टिकट ह हमन के। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, हमन के ब्लॉग ह थोड़ा अलवा जलवा रथे संगवारी हो, ठीक है ना। त नया नया ब्लॉगिंग करत हा त संगवारी हो, अलवा जलवा है, कुछ है, अब कोई सीख के तो आए नहीं कोई चीज ला, है कि नहीं। फिर चलत हन संगवारी हो, फिर चलथन आगे, ब्लॉग में बने रहा, अउ कुछ मिलही त दिखाबो आप मन ला। संगवारी हो, देख सकत हा अभी एक कुर्सी में बैठे हन, मस्त घाम लेथन। एक झन के पैसा निकलवाए गे रहे संगवारी हो एटीएम, त ओम लेट हो गइस हे मोला। चॉकलेट खात हवा संगवारी हो, अभी अब जात हवन। दोस्त, एक बात पूछना है तुमसे। बोलिए। अब वीडियो बनाना गलत है, बताओ। कौन बोलता है गलत है यार? अब बताओ, ये भी बताओ, वीडियो जैसे हम पार्ट टाइम बनाते हैं, मतलब टाइम मिला तभी बनाते हैं, तो वो सही है कि फुल टाइम वीडियो बनाएंगे वो सही है? नहीं, काम जरूरी है। देखिए, हाँ। काम बहुत बड़ा जरूरी चीज है। हाँ। हम काम नहीं करेंगे तो रोटी कहाँ से खाएंगे? हाँ। वीडियो बनाने से अगर रोटी मिल जाए, अभी फिलहाल तो नहीं मिलेगा। हाँ, नहीं मिलेगा। मिलेगा, बाद में मेहनत बहुत करना पड़ेगा। मेहनत करना पड़ेगा, मेहनत करेंगे, हाँ। कहीं भी है, हाँ। या फेसबुक हो, यूट्यूब हो, या कंपनी में हो, कहीं भी हम मेहनत करेंगे तो मिलेगा, लेकिन उसके लिए थोड़ा सा टाइम लगता है। टाइम लगता है। हम नौकरी भी करते हैं, वहाँ भी देखिए, हाँ। 15 दिन, 1 महीने का टारगेट बनाया हुआ है ना, हाँ, हाँ, आपकी तनख्वाह इतनी रखी गई है भाई साहब, हाँ। जिसको आपको 15 दिन में तनख्वाह की हाफ दिया जाएगा और 15 दिन के बाद फिर आपको जो बचा हाफ है, सही बात। वो दे दिया जाएगा। सही। बोला जाए ना? तो हम 15 दिन भाई मानते हैं मिलेगा तो लेट मिलेगा ना, तो फिलहाल तो हमें रोटी पानी का व्यवस्था करना पड़ेगा कि नहीं करना? तो इसलिए पार्ट टाइम है, वीडियो का टाइम है पार्ट टाइम। Part time. हाँ, आपका वीडियो वायरल मिला था। हाँ, आपका वीडियो वायरल हो गया, हाँ। आपको यहाँ से मतलब इनकम बढ़िया फेसबुक, हाँ। आप जहाँ नौकरी कर रहे हैं, हाँ। उससे बढ़िया आपको फेसबुक से, चाहे इंस्टाग्राम से, चाहे यूट्यूब से, जहाँ से भी हो। हाँ, जहाँ से भी हो, अगर आने लग गए, हाँ। इनकम आने लग गया, फुल टाइम, तो फिर आप फुल टाइम करो। हाँ। जो भी करना है, सही बोल। जो भी करना है, हाँ। हम यहाँ करें या वहाँ करें, हाँ। पैसे हमें आने चाहिए, रोटी हमें भरपूर मिलनी चाहिए। संगवारी हो, सुनत हा कैसे कहत हे भाई हा। हमारे बाल बच्चे मिल जाए। उसने कुछ भी, कोई भी वीडियो बनाथा ना, फुल टाइम मत बनाहा कह देवा। तो चलथन संगवारी हो, कंपनी आ गए हन। तो संगवारी हो, अभी आए हन कमरा में, आ गए हन। आज लेट से, अब आजकल छुट्टी होत हे संगवारी हो, 1 घंटा हमन के बढ़ गए हे ओवर टाइम में। तो हमन के छुट्टी 8 बजे होवत। लंच के टाइम में वो दोस्त हे गा, वो बढ़िया बात कहिस हवय, मोला अच्छा लगिस ओकर बात ला सुने ना, तो अच्छा लगिस। वो वीडियो बनाते रहिस गा, तो 2-4 दिन हो गए वो वीडियो नहीं बनात रहिस हवय। तो मैं पूछें गा उदास काबर हस कके, देखेच हो वीडियो में पूछत रहे, तो बताइस गा कि ऐसे ऐसे करके। तो मैं इसने चलत चलत इसने पूछ दे रहे था, लेकिन वो बढ़िया आंसर दिस हवय कह देवा। कभू भी वीडियो बनात हा त कुछ भी बुता करत हा तेला मत छोड़ा, बुता करा साथ साथ अउ अपन दल भी करा, वीडियो भी बनावा अउ दल भी मत छोड़ा गा। काबर कि वीडियो बनाहा तेकर पैसा आए नहीं ना तुरंत, अभी नहीं करे, कम से कम साल, 2 साल, 5 साल लग जाथे। वो काम ला छोड़ना नहीं चाहिए, जे काम करा तेला करतेच रहा, अउ वीडियो बनाए भी छोड़त रहा कहे बर गा। मेहनत करत रहा संगवारी हो, मोर हिसाब से महू करत हंव गा, मोला देख कामयाबी मिलथे कि नहीं मिले, आप मन के सपोर्ट के रही त कामयाबी तो मिलबेच करही कह देवा। फिर चलथन संगवारी हो, फिर मिलथन नया वीडियो में हमन के।